बहुत बहुत बधाई बाटे पियर फराक वाली टू जौन गाना बा 1 मिलियन व्यू क्रॉस हो चुकल बा काल राते से यानी 22 तारीख के 11:30 बजे से गाना रिलीज भइल बाटे। और एक गाना बहुत रात में रिलीज भइला के कारण या का कारण रह गइल अपन राय जरूर अपन सलाह जरूर नीचे कमेंट सेक्शन में बताइम जाए। गाना के व्यू भी बहुत स्लो जा रहा बा और आज के डेट में पावर स्टार पवन सिंह के गाना के हई हाल नहीं के, लेकिन फिर भी ई गाना 1 मिलियन व्यू क्रॉस कर चुकल बा और एक बधाई पोस्टर भी आ चुकल बा। आप लोग स्क्रीन पर देख रहल बानी जा। टीम और पावर स्टार पवन सिंह जी आप सबके धन्यवाद दिले बड़े, तहे दिल से आभार व्यक्त कइले बड़े। आप लोग भी बधाई दी जा और ये गाना के शेयर करी जा और ये बताई जा कि गाना आप लोग के कितना पसंद आइल बा। पियर फराक वाली पहिलका गाना से बेहतर बा या वो गाना से खराब बा। वैसे तो बहुत सारा रिव्यू और बहुत सारा बात सुने के मिल रहा बा, लेकिन अभी समय बताई। आप लोग जब प्यार दे देबे जा, आप लोग के दया दृष्टि और आप लोग के प्यार कोनो भी गाना पे कोनो स्टार पे पड़ जाला तो रातों रात स्टारों बन जाले और गाना रातों रात वायरल भी हो जाला। गाना के बारे में बात कइल तो 1 मिलियन क्रॉस हो गई, गाना के 1 लाख से ज्यादा लाइकों मिल चुकल बा और ये गाना के 13,000 से ज्यादा कमेंट हो गई बा। सुतोष तिवारी गाना के लिख रहे बड़े, प्रियांशु सिंह के गाना के म्यूजिक दिले बड़े और गाना में सोना पांडे पावर स्टार पवन सिंह के साथ देखे के मिलल बड़ी। और अभी भी रील पे सोशल मीडिया पे यूट्यूब पे काल के कर इवेंट जोन भइल बाटे लॉन्चिंग के ओकर वीडियो तैर रहल बाड़े, सब वायरल हो रहल बाड़े सब। पियर फराक वाली 2 फाइनली 1 मिलियन क्रॉस हो गइल बा और कितना बड़ रिकॉर्ड बनाई, कितना ज्यादा है लगन में बाजे वाला बा और ये गाना सच में धमाल मचाई के ना मचाई। आप लोग अपन राय जरूर नीचे कमेंट सेक्शन में बताइम जा। जय भोजपुरी एकता बना के राखी जा, चैनल के जरूर सब्सक्राइब कर लेम जा।